बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सुमेच्या बडव्यान मोरी एकीच बिहाडली आणि आणि ती ती पवित्र पवित्र आत्म्यावर आत्म्यावर वेंगर बेस बेस झाली. झाली. नमान मोरिये कृपेन भरले समुद्र स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कृषेचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे महिमा आता आणि आमच्या तिच्या मरणाच्या मरणाच्या वेळेला. वेळेला आमेन. आपले सोन्याचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाऊ. तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे ते जाव. नमान मुरिये कृपेन मुरले जेजू भगवंती मरिये भगवंती मुरिये देवाचे माई आम्हा आत्म्याती कर आता आणि आमच्या मरणाच्या आता वेळेला. आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आणि देवाचो पूत मुनीस झालो. आणि आमच्यामध्ये जियलो. नमान मुरिये कृपेन मुरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. भगवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्यागामी पावसांच्या खातीर माग्या येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्यावरती तुझ्या पुतान ख्रिस्तान मूषापण घेतलेले आम्ही जण जगा तशा कष्टान कुसरली जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागता. त्याच ख्रिस्ता आमच्या सुम्यामध्ये फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या रखण्या सर्गींच्या दयेन मका दिलाय तुझ्या दबेन मुझे मोत जोडाय मका राग संभाळ आणि सलय आमेन. तसनास विषय दितांका येसम्या आणि निरंतर प्रकाश संचय फंकोदी समाधानी ते विषय घेऊन आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज अमका येऊ तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आम्ही आमचे सुकलेले आंब बक्षिता तशी आमची पदकां बघूस आणि आमकां ताळल्यान पडून दिन काय पूर्ण वाईटांतले आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मय आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मय आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मय आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. घडी बोर आमचे डोळे आम्ही दंप्या या इतराच्या दिसा त्या सुम्या कमेर गदेब्या दोन्ही हात आमच्या खालचे वर या. हो मगळा पप्पा जाऊन तुका अर्गा महिमा स्तुती निर्धान परत यो नवो हप्तो नवो दीस तुझे मका दिलाय तुझे काकोळत अनुभव करून तुझे मका दिलाय. तुझ्या मोगांत परत एक पटी मका तुझे वेंगून धरलाय. तुझ्या काकुळतेची खुणा होळ्यंग तुझ्या मका फाव केलाय. पप्पा दिसान दीस तू आमच्या जीवितात आशीर्वादा वरताय आणि हर एका आमच्या मेठा मेठाने तू आमका सांगते असाय गे म्हज्या पुता त्या तुवे भिये नाका हांव तुजे सगळे आसा. आयसाया 41:10 भिये नाका
भिये नाका कित्याक हांव तुजे सोबे आसा. घाबर नाका कित्याक हांव तुजो देव. हांव तुका घटाय दिता. हांव तुका मजत दिता. म्हजे जैते ऊंट उजव्या हातान तुका सांबाळटा. भिये नाका. भिये नाका. म्हज्या जिवितांत भियान वेडो घाल्ल्या वेळार बापा तुझे हे उतर म्हाका देव दिता. हे उतर म्हाका देव दिता बापा. तुझे उतर म्हणटा. तुझे उतर म्हणटा बापा. जोशुआ 1:9 हांवें तुका फरमायला न्ही, दृढ आनी थीर राव. भिये नाका आनी धैर्यसणी नाका कित्याक सर्वेस्पो तुजो देव. तू खंय गेल्यार तुजे सोबे आसतलो. वय बापा तू हांव खंय गेल्यार तुजो दैवीक आत्मो म्हजे संगी आसा. तुजो दैवीक आत्मो म्हाका चलोवन व्हरता. त्या देखून हांव तुका अर्घ दिता. अर्घ दिता. मैप दिता. स्तुती करता तुजी. म्हज्या ह्या वंटांनी स्तुती करूंक फावो. सिराक 51:34 तुवें म्हाका ही जीब एक देणे कशें दिलाय. एक देणे कशें तुवें म्हाका दिलाय. कित्याक कितलो लोक ह्या संवसारान आजुनी कितल्या लोकांक सारखे उलोवंक जायना. कितल्या लोकांक उलोवचें येना. कितले जण गद्दे गद्दे उलयतात. देवा तुवें म्हाका ही जीब दिलाय. ह्या जिबेन हांव तुजी स्तुती करता. तुजे तुका महिमा दिता. हालेलुया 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 रे शरला बराबर दि प्रति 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 पर हालेलुया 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 घट्ट तरह स्तुति करिया. घट्ट तरह त्या समयाची स्तुति करिया. हालेलुया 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 स्तुति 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 हालेलुया हालेलुया रिया शरा बरा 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 हालेलुया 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 महिमा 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 हालेलुया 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 शरा बरा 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 हालेलुया हालेलुया स्तुती तुका वंदन तुका आराधना जेसू तुका देवाचे उत्तर म्हणता मॅथ्यू 18:20 थंयसर म्हज्या नांवान 2 ते 1,000 जातात थंयसर हांव आसा. थंयसर हांव आसा. थंयसर 2 ते 1 म्हज्या नांवान 1,000 आसात थंयसर हांव आसा. आसा. हे सोम्याचे बसावणे जावन आसा. आनी सोम्याचे 1,000 पोट असल्यार ताच्या की वरते खंयचेच नाका. खंयचेच नाका. जेन्ना पेद्रू ताबोर दोंगरार जेसूचे ते रूपांतर जाल्ले ते रूप पळयले. ताची महिमा थंयसर पळयले. ताका लागले की आमी हांगाच आसचे बरे. तो सांगायला लागलो सोम्या आमी हांगाच आसचे बरे. आमी हांगाच आसचे बरे. कितले वरती तुजी महिमा हांगासर पळोवंक मेळ्ळी. तातूंत भायर वचूंक म्हाका नाका. तातूंत भायर वचूंक म्हाका नाका. देवाचो दैव आत्मो वाडून येता आसा.
देवाचं दैविकत्व वळून येते असा. देवाचं दैविकत्व वळून येते असा. वळून येते असा. एकतर थंड जाल्लो अनुभव पवित्रात्मध्ये ते आसा. कोणाक एका व्यक्तीक पाठीच्या कानात राईट सायडीन दुख आसा. जेजू आपण आसा. सोम्याचे 1000 पट तितले बळवंत ताच्या मुखार सैतानाची खंयचीच पदवी रावंक सकना. घट्टतल्यान स्तुती करूंक जाय. घट्टतल्यान स्तुती करूंक जाय. घट्टतल्यान स्तुती करूंक जाय. शिरला बरा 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 बरा. हालेलुया. रिया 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 रिया. लेफ्ट पायाच्या सकयल थंयसर एकतर वळचे आणि शीर धरले बरे जावचे. शीर वळले बरे जावचे. जेजू त्या व्यक्तीक याकडे आपण आसा. राईट सायडीन कानाकडे गोमटेच्या मुळाक कोणाक एकदा तोपुरल्या बरे जावचे. जेजू त्या व्यक्तीक आपण आसा या घडये. हालेलुया हालेलुया हालेलुया. रिया शरा बरा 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 बरा. हालेलुया रिया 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 रिया. जेजू आमचे नाव आमच्या काळातल्या चेतने खातयला. आमचे नाव तेका खडीत आसा. हालेलुया हालेलुया. रिया शरा बरा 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 बरा. हालेलुया हालेलुया हालेलुया. जेजू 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 जेजू. हालेलुया रिया रिया रिया. पेंकच्या राईट साइड एक गांठ ते दुख आसा. जेजू व्यक्तीक आपण आसा. हालेलुया हालेलुया हालेलुया. रिया शरा बरा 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 बरा. हालेलुया रिया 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 रिया. रिलीफ जाल्लो अनुभव जेजू दिते आसा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. तुझो फुडार जेजूच्या हातात आसा. तुझो फुडार जेजूच्या हातात आसा. जेजू तुका काहीच वाईट समडूंक दिना. जेजूचे कंप्लीटली भरवसो दवर स्तुती कर. जेजूक सांग, जेजू हांव तुजेर विश्वास आसा. तुवें म्हजे खातीर भरवशार भरलो फुडार दवरलाय. तूं म्हाका खंयच्याय वायटाक पडोंक दिनाय. म्हजो फुडार वायटाक समडोंक दिनाय. जेजू तुका अर्गा. जेजू तुका अर्गा. जेजू तुजे खातीर येदोळूस बरो फुडार तयार कर दवरला. ही इज प्रोवायडिंग यू. तुजी वाट उक्ती करता. तुजी वाट उक्ती करता. तुज्या वाटेर ताजो उसळ सांगता. हालेलुया रिया शरा बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. रि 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 शरा बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. स्तुती करूया स्तुती करूया स्तुती करूया. घट्ट करून स्तुती करूया. घट्ट करून स्तुती करूया. घट्ट करून स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. हालेलुया रिया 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 रिया. जेजू जेजू जेजू. पदवी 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 पदवी. रिया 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 रिया. जेजूच्या अमोल रगत देवान येऊ दे. जेजूच्या अमोल रगत देवान येऊ दे. जेजूच्या अमोल रगत देवान येऊ दे. जेजूचे अमोल एक रगत देवान येऊ दे. जेजूचे अमोल रगत देवान येऊ दे. कोणाचे जीव कोणाचे परिसरचे किती प्रॉब्लेम आसा. जेजू तांच्या जिवितान इंटरव्यू करनासा. जेजू तांच्या जिवितान इंटरव्यू करनासा. हालेलुया रिया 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 रिया. शीराला बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. रिया शारा बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. जेजू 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 जेजू. हालेलुया. जेजू तुझ्या आधाराक येता. जेजू तुझ्या आधाराक येता. जेजू तुझ्या आधाराक येता. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. जेजू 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 जेजू. हालेलुया हालेलुया. रिया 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 रिया. जेजू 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 जेजू. पदवी एक घडीभर शांत रव्या. डोळे तुमचे तंप्या. दोन्ही हात उसोन दवरा. उक्ते दवरा.
जेजूचे हजारपण बळवंतरान या मग्न सलां तसा जेजू येदळो स्वास स्पर्श करण्याचा आम्ही मनुष्याच्या हजारपणांना कंचाय संसारी रायाच्या हजारपणांना आम्ही प्रेस्त रायाच्या हजारपणात असा हार्टाचे प्रॉब्लेम असले एका व्यक्तीक हार्टात दुःख असा त्यातलं दुःख येते असा एक तराचे भे जेजू त्याकडे कान उडयते असा जेजू आपडते असा त्या जेजूच्या त्या रायाच्या त्या ख्रिस्त रायाच्या हजारपणात आम्ही असा ख्रिस्त राय बकरा ह्याही तराच्या दिसा बकरा वार तुम्हाला यांचं जाऊन असा आम्ही पात्यांग जाय गुड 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 आणि गुडा एकदम जाय जेजू म्हणालो पेद्रोक म्हणालो गुड उत्कांत तुमचे चालते वया आमचं भवाट गुड आणि की गुडा एक देवस आणि की गुडा एक देवस बरा अर्घांचेस या पहिल्या कडान माग्या विषय याला तुम्ही कितले जण असतात तुम्ही हात तुमचे वैर भरा समर्पण द्या हर एकल्याचे जीवे समर्पण देऊया हर एकल्याचे जीवे समर्पण द्या जेजू आज हर एकल्यांक आज आशीर्वादित करतात या पहिलं कण समर्पण देऊन माग्या एकल्याचे जीवित आशीर्वादाचे सांगते आम्ही वेळसो येऊसो जागो आशीर्वादाने भरून दे या लगेचल्या हरियकले पवित्र ज्ञान अभिषेक जाऊ दे पवित्र ज्ञान अभिषेक जाऊ दे म्हणून सांगता मिळून येऊ तर 5 पटी घट्टतना दोन्ही हात विरुबान आम्ही क्लेम करून मागया आयजाया 11:2 बुद्धि सोनी पदवे सोत्मो सर्वेश्वराचे शनेपणाचे विरागी सोत्मो आयजाया 11:2 सर्वेश्वरा सोत्मो ताचे नियम रक्तलो जाणवाय समजणे सोत्मो बुद्धि सोनी पदवे सोत्मो सर्वेश्वराचे शनेपणाचे विरागी सोत्मो आयजाया 11:2 सर्वेश्वरा सोत्मो ताचे नियम रक्तलो जाणवाय समजणे सोत्मो बुद्धि सोनी पदवे सोत्मो सर्वेश्वराचे शनेपणाचे विरागी सोत्मो नमान मरिये कृपेन भरले सुमित्रे सगळ्यांचा स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू भाग्यवंती मरिये देवाचे आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन परत एक पटी आयजाया 11:2 आम्ही सर्वेश्वराच्या आत्म्यात बरोवंक जाय सर्वेश्वराचो आत्मो आयजाया 11:2 सर्वेश्वराचो आत्मो आमचे देवाने येयल्ल्या वेळार हेर हरिएका भिरांतेतून आमकां सुखाला बेता आमकां भिरांत हाडटा तो आत्मो जेजू तावन येना उडास दवरया
जेजू तावन आमकां भिरांत आत्मो ना. जेजू तावन येवचो आत्मो तो देव भिरांतीचो आत्मो जावन आसा. देवाच्या मोगात तावन मेकळे जाता की म्हणलो ती भिरांत, दुसरी भिरांत नाही. जे देव भिरांत सोड दुसरे खंयची भे आमचे थंय आज रास करनासा जाल्यार हे उतर आमी क्लेम करून मागतना ते हर एक तराचे भे आमकां सडलो आसली. कोणाक एका व्यक्तीक या घडये तुझे थंय भे आसा वेगळ्या तराचे भे जेजू समर्पण दिवन माग. याकडे कोणाक थंय सर पटाच्या राईट सायडीन सकयल सर तुका तोपल्या बरें जाता, दुखता, काही खाली काही समस्या आसा, जेजू तुका आपड आसा. तुझे थंय असले भेन जेजू पयस करता. याकडे समर्पण दिवन येवो तर 5 फावटी घट्ट जाल्यार क्लेम करून मागया. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायचो आत्मो, बुद्धिसो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धिसो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धिसो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धिसो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धिसो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सगळ्या आसा. स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाची आमच्या खातीर खंयसर देवाचो सर्वेस्पराचो आत्मो आसा थंयसर अस्कदकायाच्या स्पिरिताक जागो ना. 1 कोरिंथियन्स 3:16 आमची हर एकल्याची कूड देवाचे टेम्पल जावन आसा. देवाचो आत्मो आमचे थंय निवास करता. आज देवाचो आत्मो निवास करचो तो जागो देवाची पदवी थंयसर देवान येवंक जाय. देवाची सकत थंयसर देवान येवंक जाय. हर एक अस्कत काय हांगलता तो हर एक स्पिरिट आज या घडये जेजूच्या हातान समर्पण दिवया. सांग्या आज सोम्या तुझो स्पिरिट मुझे थंय निवास करता. आज या अस्कत काय मुझे थंय जागो ना. I surrender. Maka I'm completely surrender करता सोम्या. ही अस्कत काय मुझे जिबे कंट्रोल ना. म्हणजे हांव ग्रंबल करता, हांव हेरांची खोबरो उलयता, हांव जावंक पुरो विंगड तरेची असली आमचे थंय जी कितें अस्कत काय आसा आमकां कळीत आसा. याकडे पवित्रत्व तुमकां शिकयता सांगता तुजे थंय ही अस्कत काय आसा. ती अस्कत काय आर यू रेडी टू विलिंगली गिव अप. तुझे कुशेन ही अस्कत काय दिवंक तू प्रयत्न करताय. सांगताय जेजू हांव आशेता, हांव जावंक पुरो. पण जी अस्कत काय तुका सोडूंक मस्त प्रयत्न करताय जातात ना. प्राचित कर माग. जेजू खंडीस जावन तुका त्या अस्कत काय पासून लाभयता. He will give you the grace. ती अस्कत काय समर्पण दे. परत एक पटी देवाचे उतर क्लेम कर मागया. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धिसो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धिसो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धिसो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो.
Isaiah 11:2 Sorespra sotmo tacheri un rautalo zanwaya sore samsone sotmo budi soni podve sotmo Sorespra jashane panasani viranti sotmo Isaiah 11:2 Sorespra sotmo tacheri un rautalo zanwaya sore samsone sotmo budi soni podve sotmo Sorespra jashane panasani viranti sotmo नमान मरिये कृपेन बरले सुमित तुझ्या सगळ्यांचा स्त्रियांभितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू भगीरथी मरिया देवाचे may आम्हा प्रियंकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. यो सर्वेस्पर सो मो आमच्या कुटुंबात रास करून जाय आमच्या कुटुंबात समजण्याच्या आत्म्यात रास करून जाय आज आमच्या कुटुंबात शाणेपणाच्या आत्म्यात काम करून जाय किती उलयजे खंयच्या वेळार उलयजे कशे उलयजे पवित्र आत्म्यान आमचे कुटुंबाचे जिवीत चलूंक जाय आज त्या पवित्र आत्म्याक समर्पण दिवन मागया पवित्र आत्म्या मजत धरा आज म्हज्या कुटुंबात ये म्हाका कुटुंबात कशे जियेचे तू शिकय म्हज्या कुटुंबात तू कंट्रोल घे पवित्र आत्म्या आज मुशेर हांवें कंट्रोल घेतलो हे कुटुंब आज अस्कत काय संपडला कन्फ्युजन संपडला आर्ग्युमेंट पडते आसात कितले बरे करूंक प्रयत्न केल्यार कितले समजोवंक प्रयत्न केल्यार कितले सॉल्व करूंक प्रयत्न केल्यार ते बिगडत सडनो ते बरें जायना समज जायना पवित्र आत्म्या आज म्हजे कुटुंबाचेर तू कंट्रोल घे आज म्हजे कुटुंब तू चलनवर आज तुझो जन्म सरे समजून देवय आमचे आज आमच्या कुटुंबात रास करता तो अशांतीसो असमाधानाचो दुश्मनकायेचो मोचराचो हगेचो आर्ग्युमेंटलचो हर एक खोटेपणाचो वाईट आत्मो आमच्या कुटुंबांत भायर वचोनी तुजो बळवंत आत्मो आमच्या कुटुंबात निवास करू दे म्हणून सांगताय म्हणून हे उतर 5 फावटी रिपीट करया Isaiah 11:2 Sorespra sotmo tacheri un rautalo zanwaya sore samsone sotmo budi soni podve sotmo Sorespra jashane panasani viranti sotmo Isaiah 11:2 Sorespra sotmo tacheri un rautalo zanwaya sore samsone sotmo budi soni podve sotmo Sorespra jashane panasani viranti sotmo Isaiah 11:2 Sorespra sotmo tacheri un rautalo zanwaya sore samsone sotmo budi soni podve sotmo Sorespra jashane panasani viranti Isaiah 11:2 Sorespra sotmo tacheri un rautalo zanwaya sore samsone sotmo budi soni podve sotmo Sorespra jashane panasani viranti sotmo Isaiah 11:2 Sorespra sotmo tacheri un rautalo zanwaya sore samsone sotmo budi soni podve sotmo Sorespra jashane panasani viranti sotmo आणि बिरांते सotmo नमान मरिये कृपेन बरले समुद्र सुवासा स्त्रियांभितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगीरथी मरिया देवाचे may आम्हा प्रियंकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. राईट पायाच्या गांठीकडे सखैल कोणाक मुखल्या सायडीन थंयसर दूख आसा फडाफड आसा एकतर दर्द दवरले बरे आसले ह्या घडये ताका रिलीफ जालो अनुभव जाता आसा अनुभव जाता आसा आणि कोणाक पोटाच्या राईट सायडीन सकयलसर थंयसर पेंटाच्या राईट सायडीक थंयसर दूख आसली आता मस्त रिलीफ जालो अनुभव जाता आसा समर्पण दिवन म्हाका कंप्लिटली जेजू रिलीज करता कंप्लिटली जेजू ताचे काम अर्देर सोडिना Psalm 138 सर्वेस्पर म्हज्या खातीर सगळे करतलो सर्वेस्परा तुझ्या सर्वेस्परा तुझो मोग ससनाक तकता तुझ्या हाताचे काम अर्ध्यार सोडिनाका तो ताच्या हाताचे काम अर्ध्यार सोडिना खंडीत जावन सोडिना आमच्या जिवितांत खंडीत जावन सोडिना आज विशेषान आमच्या हर एकल्याच्या गरजो समर्पण दिवया आमच्या भुरग्यांक समर्पण दिवया आमचे भुरगे पवित्र आत्म्यान भरून दिते मागया आज विशेषान कितले जणांनी आमच्या लागीं मागोंक सांगल्या आज किशोर आनी ताचे कुटुंब गावाक बैसर त्या विशेष समर्पण दिवया फ्लाविया बिनेज आसा समेत भेटून दिवया ते सगळ्या गरजां बसत मागया विशेषान ताजे खंयचे पैसे कोणाक दिल्ले पाठी मेळोनात
विशेष ते पैसे मेळचे पासून विशेष प्रियांका म्हळ्या भुरग्याक विशेष समर्पण देवया. तुझे गर्भ आणि कितले भुरग्याच्या देण्यापासून मागून असत विशेष याकडे माग्या सोम्याचे दैविक सकतांचे देवन येऊन दे. तो गर्भ मुक्त जाऊ दे, आशीर्वादित जाऊ दे, ब्लेस जाऊ दे, फळाभरीत जाऊ दे. जेसूच्या नावानं सुशेता प्रशांत रेगो सोम्याच्या भेटून देवया. माग्या विशेष आईवन रेगो सोम्याच्या भेटून देवया. सोम्याच्या भेटून देवी विशेष प्रज्वल म्हणल्या भुरग्याक विशेष दुबईत एक बरें काम मेळचे पसत जोवियल या भुरग्याक विशेष समर्पण देवया. ऑटिझम आणि हायपर ऍक्टिव्ह भुरगे विशेष देवाचो दैविकत्म ताचे कंट्रोल घेवन दी. देवाचे दैविकत्म ताका सलर दी. ताच्या मतीचे हर एक नर्व्स जेजूचे भोव पवित्र अमोल रगत वळून येऊन दी. मागीर विशेष वळून येऊन दी. आईवन म्हणल्या हर एक गरजो समर्पण दिवया. जोसलिन परगावा एका कंट्रीक रळसूक जावपाक एप्लाय केला. वेगळेचे वेगळे सगळे प्रोसिजर क्लियर जावचे पसत अप्रुव्हल येवचे पसत जे देवाच्या कुशे प्रमाणे बरे आसा ते ताच्या जिवितांत जेजूच्या नावान उक्तें जावं दी. मागे विशेष प्रदीप मिनेझस तेका समाजात समर्पण दिवया. विशेष सगळे गरज समाजात भेटून दिवया. फिओना अल्फॉन्सो विशेष दुवेच्या पासून मागता सगळे दुवेचे गरजा त्याचे कुटुंब असले हर एक समस्या सॉल्व जावचे पासून आशीर्वाद देवन येऊन दी. प्रिसिल्ला पेरेरा विशेष समाजात समर्पण द्या. तिचे कुटुंबाचे देवाचे आशीर्वाद आज देवन येऊन दी. विशेष समर्पण दिन मागया. क्लॅरा आल्बा विशेष तिचे कुटुंबाचे देवाचे आशीर्वाद विशेष देवन येऊन दी. जुलियन मस्करेन विशेष समाजात समर्पण दिव्या. विशेष पवित्रात्मा तांकां सलोन वरो दी. फ्लाविया मिनेझस विशेष पैसे किंचे लॉस जाल्यात विशेष ते पैसे खंयचे होगडायल्यात ते पैसे फाटी मेळचे पासून मागून आसा विशेष समाजात भेटून दिव्या. मागे विशेष डायबिटीक न्यूरोपॅथी प्रॉब्लेम असल्यावर एकल्याक समाजात भेटून दिव्या. मागे एका बहिणीची डायव्होर्स केस आसा विशेष माग्या कुटुंब एक जावचे पासून आमचो देव कितलो बळवंत कितलो बरो. जेजू म्हणटा कोणाक देवान एक केला तांकां मनशान वेगळे करिना जावं. आमचो देव हर एकल्या ताच्या भुरग्यांच्या जिवितांत खंडी जावन वावरता. तो विश्वास देव. मालाकी 2:14 तो आमच्या तुझ्या खासदाराच्या जिवितांत तुझ्या खासदाराचो साक्षीदार तुझ्या आणि तुझ्या बैले तुझ्या आणि तुझ्या गावामध्ये तो साक्षीदार जावन आसा. आज तो स्वामी आज विशेष तो आशीर्वाद देवानी विशेष इवेत म्हणल्या बहिणीचे सगळ्या गरजा विशेष तांचे बिल्डिंगाचे रिडेव्हलपमेंटाचे काम वेगळी पवित्रात्म्याच्या बळान चलचे पासून मागे विशेष जे तांचे फ्लॅट आसा विशेष माग्या बरे गिरायक मेळचे पासून अपोलिन रेल्मेडा विशेष समाजात भेटून दिव्या. नी कॅप पेन विशेष त्या पेनात सुटका मेळचे पासून एक बहिणीच्या कुटुंबात समाधाना पासून मागते आसा. कितले जाणां कुटुंबात समाधान ना. एक भुरगें खाजर जाल्ले खाजरी जिवितांत समाधान ना. गौ आणि गोवाचे कुटुंब टॉर्चर करते आसा. दोत दिजे म्हणून आज विशेष माग्या एक कुटुंब परिवर्तन जावचे पासून त्या कुटुंबात समाधान स्थापित जावचे पासून समर्पण दिवन माग्या. एकल्याच्यो गरजो आमचे दोन्ही हात वयर उबारया. विशेष माग्या दोन्ही हात वयर उबार. आज ह्यो आयतारचो दीस सुम्याक समर्पण दिवन एक आमचो गरजो सुम्याक समर्पण दिवन इकडे बोल माग्या आमी. देवाच्या पवित्र आमचे देव
देवाच्या पवित्रत्म्या आमचे देवोनी नितळ कर, निर्मळ कर, पवित्र कर, कृपेमोर देवाच्या पवित्र वडलं तळण आपया देवाच्या पवित्रत्म्या आमचे देवानी देवाच्या पवित्रत्म्या देवाच्या पवित्रत्म्या हर एकला तू अनॉइंट कर देवाच्या दैविकत्म्या तुझं दैविक बळवत आत्म जो देव आहे हर एका तुझ्या भरग्यांचे हर एका पिढ्यासांचे हर एक कळसकसल्याचे काम नकल्याचे हर एका समस्या संपडल्याचे असमाधान असल्याचे क्रांती नीत पडना विंगड विंगड समस्या कोणा त्यांचे काम होगतायला कोणा त्यांचे पैसे होडायला देवा त्यांच्या हर एकल्याचे देवाच्या दैविकत्म्या देवानी बळवंतरा देवानी अनॉइंट कर हालेलुया आपया देवाच्या दैविकत्म्या देवानी देवाच्या दैविकत्म्या कंट्रोल घे देवाच्या दैविकत्म्या बरा हालेलुया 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 आपया देवाच्या दैविकत्म्या देवानी देवाच्या दैविकत्म्या देवाच्या पवित्रत्म्या आमचे देवानी राइना जियाना जानिक विजय इवेत जेनेसिया जिशल सिंड्रेला जेम्स जॉयस माइकल लीना मेल्विन शरल सोनल टेरेसा प्रतिष्ठा विश्वास ललित नैन्सी संदीप संतोष डेरिल हिल्डा मेरी एंडी जेन अनोरा बेनेडिक्टा जेसी जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन ज्योति नेल्सन किशोर ईडा कैल्विन कैटलिन लीना डिसोजा लीना वाज लिडविन वैलेरियन सोनल हार्डलिन सिरिल वीटा वृंदा रॉकी रेनविक अरुण रेना तेरेसा काश्मीर ट्रॅव्हल रोजी डिसोजा देवया हर एक तुझ्या प्रिय समापिता याला कितले जरा दिस या मागण्या पडितात या युट्यूबचे जॉइन जातात आज कोणाचा बर्थडे असा एनिव्हर्सरी असा देवाच्या हर एक तुझ्या प्रियांचे दया दाखे काकोल तुझ्या दैविक माणसाचे जीवितान कंट्रोल करू दे हर एक तनका तुझ्या पैसा कितले जण तुझ्या पैसा आज कितले जणांच्या जीवितात तुझे फळा नाही देवसराचे फळा असत ते सगळे जेजूच्या नावाने उमटन असते आज विषय हर एकल्याच्या जीवितात आशीर्वाद या आयतराचे हर एकल्याचे अनुभव करू दे आज बाहेर भीतर दैविक आत्मतंका सांभाळून दे आज दैविक आत्मतंका सोडून दे आज आणि बाहेर भीतर वेतन तुझं दैविक जे दैविक आमले करत हर एकला सांभाळून दे राखून दे आज देव हर एकला कितले नाही इंटरव्ह्यू करतात वेतन विषय बाहेर भीतर वेतन तुझे दैविक आमले करत एकल्या प्रोटेक्शन देव दे आज कुटुंबाचे आशीर्वाद देवाने येऊ दे आज कितले ना विंगड गज लोकांनी आमच्या लगीन पिटिशन गाला मागोंग सांगला देवा त्यांच्या हर एकल्याचे तुझा आशीर्वाद देवय जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावात मागता आमेन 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 हालेलुया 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 देवाच्या पवित्रत्म्या आमचे देवाच्या पवित्रत्म्या आमचे देवोनी नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या जवळचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ झेजलो महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या प्रेज द लॉर्ड Praise the Lord. Happy blessed Sunday. Wish you blessed Sunday. Praise the Lord. विशेष रान आज संजय आमचे इंटरसेशन हर एका दिवसा संजय असा
7:30 8:30 कुवेटचो टाइम, इंडियाचो टाइम 10 ta 11 वरां. कोणा तुमकां कितल्या जाणांक जाता तुम्ही जॉईन जाय ऍटलिस्ट 15 मिनिट्स दिसाक सांगाता म्हणून मागया. सगळे इतले जाणां तुम्ही जॉईन जाया, आम्ही सांगाता म्हणून मागया. कितले जाणां सांगाता म्हणून तुम्ही मागतात, तुमच्या जिवितात आशीर्वाद देवान येतात. इंटरसेशन आम्ही हेरां खातीर मागतना आमच्या जिवितात मोठी आशीर्वाद देवान येतात. तशेंच ब्रदर फ्रान्सिस लोबोसचे टॉक शनिवार सकाळचो टॉक 7वे आणि 8वे पार्ट काल ऑलरेडी युट्यूबाचेर गेला आसा ते तुम्ही ऐका. हेरांक तुम्ही धडा. कोण युट्यूबाचेर तुम्ही आसात, आमचे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून जाल्यार तुम्ही सबस्क्राईब करा. हेरांक तुम्ही धडा हे चॅनल सबस्क्राईब करून सांगा. आणि तशेंच विशेष हर एका दिसा हे आमचे मागणे आसा. सकाळी कुवेटचो टाइम 7:05 तावन सुरू जाता. इंडियाचो टाइम 9:30 वरां 9:35 तुम्ही नोट करून धरा. सगळे तुम्ही जॉईन जाया. देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरलो दीस फावो करून दी. आमेन. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू ऑल. थँक्यू. ब्रदर आता थंय तुमचे थंय कितलो टाइम आता? 10:46 जाले. नाईट. रात येस नाईट येस. कॅनडा थंय? हांव अल्बर्टा आसचे. अच्छा हो रात जाली तरी Yes. किती वाजता? ओके थँक्यू. Yeah. राईट ब्रदर Praise the राईट. Lord. Praise the Lord. Praise Praise the Praise the Lord. Thank you. Lord. Bye. Bye.